संग म गंगोत्री। त खबर छत्तीसा म चला आगू बाढ़बो। जांजगीर के मड़वा म स्थापित अटल बिहारी ताप विद्युत गृह के भू-विस्थापित मन अपन नियमितीकरण के मांग ल लेके पाछू 6 दिसंबर ले धरना प्रदर्शन करत रहिन। उहें, उंखर द्वारा आज आंदोलनकारी मन प्लांट के चारों गेट के आघू धरना प्रदर्शन करत आंदोलन ल उग्र कर दिहिन। अपन संयम खोवत भू-विस्थापित मन तोड़फोड़, पथराव करत एक कार म आगी घलो लगा दिहिन अउ उहां उपस्थित सुरक्षाकर्मी मन ऊपर भी पथराव करिन। ओकर बाद सुरक्षाकर्मी मन द्वारा घलो लाठीचार्ज करे गइस। आप मन ल बता दन, एक दिन पहिली पावर कंपनी कति ले रायपुर म आंदोलनकारी मन के पांच सदस्य मन ल बुलावा भेजे गे रहिस अउ बातचीत से समस्या के हल निकाले के कोशिश करे गे रहिस, लेकिन भू-विस्थापित मन द्वारा बातचीत ले मना कर दिए गइस। अब देखे वाला बात होही के आखिर प्लांट प्रबंधन अउ भू-विस्थापित मन के बीच जम के होवत विवाद के स्थिति आखिर कब तक सुलझ पाही अउ का प्लांट प्रबंधन कति ले संविदा कर्मचारी मन के मांग ल पूरा करे जाही।